दोधापुर भरिसां डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज जैखमाबाद عدالت अदालत मोहम्मदपुर تھانے ते रेट कमिशनर अज़ीज़ुल्ला जमाली छापो हयो थाणे अंदरि बांदी हणी बांदी बणायल नौजवान نوجوان हथु करे एस एच ओ खे सुभाणे अदालत में पेश थियण जो हुकुम डि॒नो मोहम्मदपुर थाणे ते शौकत अली दस्तीअ जी दरख़्वास्त ते वकील वहीद अली सदायो मार्फत चारि सौ एकानवे तहत पिटीशन दाख़िल कई वई त पंद्रहं ॾींहं पहिरियां कूड़े पुलिस मुक़ाबले जे केस में घुरबल जवाबदारु दोस्त अली दस्तीअ खे मुहम्मदपुर पुलिस गिरफ़्तार करे लिकाए छॾियो आहे ऐं पुलिस ॿाहिरनि ऐं माइटनि खां संदसि आज़ादीअ लाइ पंज लख रुपिया भोगत तलब करे रही आहे न ॼणे जी सूरत में खेसि फुल फ्राए या हाफ फ्राए करण जी पिणु धमकी ॾिनी वई हुई अदालत दरख़्वास्त ते छापो हणी दोस्त अली दस्तीअ खे बाज़ियाबु कराए